बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं पुणी आसूची नुआ सूचना नुआ अपडेट। आगामी 4 दिन पर्यंत पागर हेब परिवर्तन। कालीठू बदलिबा पाग। राज्य में केतक स्थान में प्रबल वर्षा सह घड़घड़ी हो पारिबा नै संभावना। एने सतर्क सूचना जारी कला पानीपाग विभाग। सेपटे राज्य को थराउची शीत। गाँव ठू सहर सबुठी थराउची हाड़भंगा शीत। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुछंती आजर ताजा खबर। तबे याकु नै संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन जानिबा ता पूर्वरु वीडियो को लाइक करंतु। जदि पारुछंती आपनकर संग साथी मानको वीडियो को शेयर करनतु। जदि फ्रेंड्स आपण माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुछंती पूर्वरु केबे भी सब्सक्राइब करनाती तो निहाती चैनल को सब्सक्राइब कर सहित पाखर आस्तुबा बेल आइकन को बजाय रखतांतु। तबे कालीठू रातिर तापमात्रा रे 2 रु 3 डिग्री बढ़िबो। फल शीतर प्रकोप कमिवा नै पानीपाग विभाग कहिছে। पानीपाग विशेषज्ञों मतरे 27 रु 30 तारिख पर्यंत राज्य में शीतर प्रकोप कमिब। ओडिशा उपरे एक गुरुचाप बलय रहिथारु 27 रु 30 जाए वर्षा सह घड़घड़ीर संभावना रही। सेपटे राति तुषारपात एमिति हेबो जे वर्षा भली अनुभव हेबो बोली पानीपाग कहिছে। किछि स्थान में घन कुहुड़ी पई सतर्क सूचना जारी करे जाइछे। तबे पुणी नुआ वर्षरु तापमात्रा कमिबो बोली पानीपाग विशेषज्ञ कहिसंती। आ सेपटे पुणी आसुछि आउ एक लघुचाप। राज्य में होई पारे प्रबल वर्षा। आउ एपटे गाँव ठू सहर थरुची सारा ओडिशा। किछि दिन व्यवधान पर पुणी फेरिची शीत। गाँव ठू सहर थरुची सारा ओडिशा। संध्या और सकाळ समय शीत बढ़िबार लागिछि। राज्यर अधिकांश सहर तापमात्रा 20 डिग्री तले रहिछि। विभिन्न स्थान में घन कुहुड़ी देखा जाउछि। दृश्यमान दूरता कमिवा सह प्रभावित होउछि यातायात। अनुगुल फुलबाणी और भवानीपाटना को घन कुहुड़ी पई सतर्क सूचना जारी कर जाइछि। तबे यातायात समय सतर्कता अवलंबन करने परामर्श देछि पानीपाग केन्द्र। तेबे आसंता 5 दिन जाए समान पाग जारी रहिबो। 2 दिन पर राज्य में शीत कमियाकु थिबा बेले एबे राज्य में बढ़ुछि शीत। विभिन्न स्थान में रातर तापमात्रा तलकु खसिबा सह शीत सामान्य वृद्धि पाइछि। गत सप्ताह है लगातार जी उदयगिरी सहर तापमात्रा लगातार ह्रास पाउछे। 5 डिग्री जाड़े थरुछि जी उदयगिरी। सेमिलीगुड़े 5.5 डिग्री, फुलबाणी में 7 डिग्री, कोरापुट में 9 डिग्री और दारिंगबाड़ी में 9.5 डिग्री रेकर्ड होइछे।